सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम, नमस्कार। सब कोई शिव और माँ शक्ति मनोरथ पूर्ण करे, माँ भगवंती सबको शुद्ध बुद्धि दे। तो भाई, एक बहुत बढ़िया महादेव री पुरानी टेम री बात है। हुणे जोरे पाप झड़े हैं, सकट कटे मिटे पाप, शुद्ध बुद्धि ज्ञान भक्ति बढ़े। तो शिव भगवान, एक राक्षस हो, इंगो नाम हो भस्मासुर। तो वो शिव जी रे भस्म लातो, जना बिंगो नाम भस्मासुर पड़ गयो। जना महादेव एक दिन प्रसन्न होया, इने वरदान दे दियो के तू जके ही गई माथे सिर ऊपर हाथ राखन जकी चीज कह्यो, भस्म कह्यो तो भस्म हो जी, एन जको ही ते कह्यो वो हो जी। अर जा तने कोई नहीं मार सके। वरदान दिकाड़ दियो। जना महादेव रो वरदान दिए पसे, मतलब भगवान खुद ने आपरो वचन रो पालन करनो पड़े। तो जो आ कोई नी के भी इने मार नहीं सके, पण मारे तो आपरो वचन हटे। तो वचन हटे तो देवताओं ने कुण माने कि भाई महादेव तो वचन दियो और विष्णु जी भी ने मतलब मार दियो पाछो। जना बेण वरदान होवींगे, जना बे राक्षस उने कोई खुणे खोसड़े लुकोड़ा हा। कई तो पताल में गया परा, कई पृथ्वी माथे भी हा राक्षसी धर्म आला। जना बोने ठा पड़ियो के एड़ो एक राक्षसी अपने भस्मासुर है, एर बिंगे कोडे गया। भस्मासुर ने कह्यो, तू मारे धर्म रो, एन मैं तो दुख भुगतो, ए लुक लुक न रो देवता हूँ, एन मानव और देवता स्वर्ग में राज करे, धरती माथे मानव राज कर रहा है, एन मैं तो क्यों तो मने पताल में जानो पड़े, ने इधरों तो लुकन रो, लुकन कोई फल फूल भलो। तो राक्षसों रो की है कि मानव रो खानो तो फल फूल ही खा सके, राक्षसों के चाहिए मांस मदिरा, भी नहीं राक्षस के। जिना के तने वरदान मिलुड़ो है, जिना बिन मिनखों ने भस्म करना हरू किया, तो वो तो माथे हाथ राखे केड़ो लोटो हुआ के भस्म, तो महादेव रो वरदान हो भस्म। तो यूं करते करते बिन दो तीन राजाओं रो राज्य रे मो खेखाल कर दियो मिनखों रो। वो राक्षसों रे जेड़ा बे लारे रयोड़िया ने राज देन काढ़ दी। जिना बुने नारद मुनि तीनों लोकों में भ्रमण किया करे, तो बीने धरती माथे ही आया करे, पताल में ही, स्वर्ग में ही बीने एड़ो वरदान मिलोड़ो है, कोई अबखी आवे तो वो मतलब मिट ही सके, नी बीने कोई मार सके। नारद मुनि ठेठ हुई बीने एड़ो ही वरदान तीनों लोकों में भ्रमण करने रो, एन तीनों लोकों में आणो और जाणो और सब तीनों देवताओं ने सूचना देनी। स्वर्ग लोक और विष्णु लोक, ब्रह्मा जी, विष्णु जी ने, ब्रह्मा जी ने, महादेव ने कैलाश में जान सूचना पुगाणी, भाई धरती माथे न्याय न्याय हो रह्यो है, तो बा सूचना नारद मुनि ने पुगाणी। जिना नारद मुनि देखियो अत्याचार होतो, ए नारद मुनि आया महादेव कोडे। महादेव ने कह्यो के महादेव, आपने केड़ो वरदान दियो है? ए रो भस्मासुर तो फलोने फलोने राजाओं रो तो राज जी खे कर दियो है, एन बिन जगह एन तो राक्षसों रो राज स्थापना कर दी है। थारे वरदान दियोड़ो, नहीं तो इन्हें कोनी मार सके। एन ओ जके रे माथे ऊपर हाथ राखे के भस्म, बो भस्म होय जे। जिना बो भस्मासुर आयो महादेव जी रे कोडे, ए जिना बिंगे ही बो अहंकार तो बापर गयो। जिना बिन पार्वती मोहनी रूप देखियो, तो अंतकाल आवे हरेक मिनख रो, जिना बीने कोई देवता भगवान कुणी दिया को करे नी, बो देखे हुई हो। वरदान ही महादेव दिया। माँ भगवंती बा तो परमेश्वरी तीनों लोकों की मैया ही। बी हमें कुदृष्टि देखियो, शिव भगवान ने हूँ भस्म कर दूँ, एर तो पार्वती ने हूँ ले गयो। जिना नारद मुनि तो बे तो बा हुणाण ने आया ही अर वो भस्मासुर ही आयो, बिन पार्वती ने पहली देखी, बिंगी नीति भ्रष्ट होय गी। तो भ्रष्ट तो होई तो के बिंगो अंत काल आयो। तो बिन महादेव कह्यो के तू एड़ा न्याय क्यों करे? जिना बिन महादेव ने कह्यो के मने थे वरदान दियो है, हूँ तो थोने ही भस्म कर देऊँ। जिने नारद मुनि महादेव ने कह्यो, महादेव, हमें के नाणे में ही ठीक है। जिना भाई महादेव वो नेड़ो आतो देखियो न महादेव तो परा ही नाठा। महादेव दौड़्या धके न बो लारे, तो महादेव किती मिट जे, किती की करी, किती दर्शन दे, यूं करते करते खासी भों गया। धके गया खासी सेठी रे मों महादेव लारे देखियो, तो माता पार्वती महादेव ने कह्यो के आओ, यूं थे दौड़ो धके, अर हूँ इने खत्म करूँगा। जना महादेव कह्यो के मने ही जाए तो इने खत्म कर दे ही, पण जना मियाले वरदान रो के होई? तो माँ भगवंती कह्यो के देखिए एड़ो ने वरदान दो ही क्यों? तो के वरदान तो सेवा करे, पूजा करे ना देणो पड़े। एंगे मतलब अहंकार बापर जे अंत टेम आयो रो। तो भगवंती ने कह्यो थे हमें मारी तो मियाले वसन रो काई हुए कोनी। कुण मने महादेव मोनी कि महादेव रे वसन दियोड़ो कवच री जड़ो होया करे। जना भगवती ने ही आळ करणो पड़्यो। एर उने भाई भगवान ने ठा पड़्यो विष्णु देव के महादेव मैं तो वसन दे परो संकट रे मो आया रा। तो आप रे वसन देन आप ही संकट रे मो आया रा, तो को हारे री बात कोनी। जिना विष्णु देव बिन जिग्या हूँ देखियो के हमें तो कोई न कोई तो चाल करनी ही पड़ी। जिना भैंसासुर बो भस्मासुर बिन जिग्या एक डूंगर रे मो महादेव तो लुक गया। एन भस्मासुर फिरे न उने उने गुफाओं में होदे महादेव ने पार्वती ने। जिते विष्णु देव वो पार्वती रो रूप परो बनाए एन बींगे नजर थोड़ी जे देखी तो एक मोटो बड़ हो, बी बड़ रे नीचे जान पार्वती माता, वो विष्णु भगवान रूप धारोड़ो बारा माता पार्वती रो, एन बी बड़ रे हेठे बैठ गया। एर वो भस्मासुर हंसन हमें गयो। जेना विष्णु भगवान वो रूप बदलायोड़ो बोलिया के हूँ तो बी हूँ महादेव हूँ, नितोणी थकोड़ी ही, एन हारोड़ी ही, एन आप रे कोडे ही भेळी हाल ये हूँ, पण महादेव रे भेळी हूँ के एक नाच करे महादेव, डमरू बजावे, नाच करे, बी नाच रे कारण हूँ रू। बेड़ो नाच दे कर दियो, तो तेरे भेळी हाल ये हूँ, नहीं तो नहीं हालूं लागो। तो वो नाचण ढूको, बण कह्यो के हूँ जड़ जड़ नाच कर ले। अरे वो नाचण ढूको महादेव वाली जी उने उने। जिना विष्णु भगवान कह्यो के अजे हावळ कोनी। हाथ अजे तो पहाड़े पड़्या है। एर वो मोह रे मो भगवंती विष्णु देव रे मोह रे मो वो पोंतर गयो आप भाई माथे ऊपर हाथ राखणो। ए इयो हाथ घुमाते इयो हाथ आयो न भगवान विष्णु कह्यो भस्म, खत्म। आपरो ही वरदान, आपरो ही हाथ, एन भस्म। खत्म हो गयो। एन भगवान भी भस्मासुर ने तो खत्म कर दियो। तो हमें की है कि लंबो वीडियो हो जी तो यूं ओ एक भाग पहलो और दूजो आगे बढ़ाओ। तो सब भाइयों को राम राम, आगे शेयर करियो, सब्सक्राइब करियो, लाइक करियो। एन प्रेम भरा राम राम, सब कोई शिव भगवान मनोरथ पूर्ण करी।